प्रभु श्री राम और माता सीता के अनमोल जीवन कथा हर पति पत्नी के जाने के कोशिश करे के चाहिए। आज के जमाना में केहू के बारे में जानल बहुत आसान बा, चाहे दुनिया के लगभग हर चीज के विषय में जानल बहुत आसान बा। काहे कि आज मोबाइल के जमाना बा। धार्मिक कहानी ज्यादा ना, कम से कम रोज 15 से 20 मिनट सुन लेवल करो। अगर शादीशुदा बाड़ा तो प्रभु श्री राम और माता सीता के कहानी सुनल कर। जब ये सब जाने के कोशिश करब तब पता चली कि जीवन में धर्म ग्रंथ भी पढ़ल बहुत जरूरी बा। लेकिन आज कहाँ केहू ये सब बात पर ध्यान देता, बस अपना आप से अपना जीवन से लड़ रहल बा। खास कर लोग आजकल उलझल ही रहता। उलझला के कारण यह बा कि लोग धार्मिकता से दूर भागता। अगर जीवन सुकून के साथे बितावे के बा तो मनुष्य के धार्मिकता के तरफ रुख करे के ही पड़ी। अगर पति पत्नी के जीवन हंसी खुशी के साथे बितावे के बा तो प्रभु श्री राम और माता सीता के जीवन कथा जाने के ही पड़ी। जय श्री राम।